सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया की खबर। आज बिहार लेली शहीद जगदेव प्रसाद के 100वीं जयंती है, उनकरा सत सत नमन। वित्त मंत्री निर्मला सीतारमण पेश कैलन वित्त बजट। सत्ता पक्ष के लोग बजट के स्वागत कैलन त विपक्षी सभे सिकोड़लन नाक मुंह। 28 फरवरी के पेश कैल जाए बिहार के बजट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के यूट्यूब चैनल सब्सक्राइबर के संख्या 1 करोड़ के पार पहुंच गलक। अगला 3 बच्छर में 400 वंदे मातरम हाई स्पीड ट्रेन चलावे के योजना है। वायुसेना में महिला लड़ाकू पायलट सभे के अस्थायी करल जाए। लाल मणि विक्रांत के मगही कहानी के लिखल किताब के होयल विमोचन। मगही के सम्मान दिलावे लेल मगही मगध नागरिक संघ के राष्ट्रीय अध्यक्ष पारस कुमार सिंह जीव जान लगौले हत। उनकर लोग से अपील है कि जनगणना घड़ी लोग मातृभाषा वाला कॉलम में मगही लिखा था। पूर्व आईपीएस अधिकारी आर एन सिंह के कैकन गो लॉकर से 5.75 करोड़ रुपया नगद बरामद कयल गए। धनबाद निरसा के 3 गो खादान में अवैध खनन करीब 16 आदमी के मौत के है खबर। यूएई पर यमन के हमला करे के दौरान अमेरिकी सैनिक दागलन हल मिसाइल। अफगानिस्तान में फंसल न्यूजीलैंड के महिला पत्रकार वेलिस स्वदेश लौट गेलन। भ्रष्टाचारी सभे पर चीनी राष्ट्रपति कर रहलन है कार्रवाई। यूक्रेन सीमा पर 1 लाख से बेसी रूसी सैनिक तैनात हथन। रामसागर तालाब स्थित सिजुआर स्टेट में मनावल गेल पंडित गोपाल लाल सिजुआर के 10वीं पुण्यतिथि। ई अवसर पर कुछ साहित्यकार और संगीतज्ञ के सम्मानित भी कैल गेल। चाकन में भेटायल नकली दारू बनावे के सुराग। गया बीएमपी 3 के एगो महिला सिपाही के मौत के बाद उनकर 17 गो सहयोगी सिपाही बीमार हो गलन। गया जिला में कोरोना के तिसरका लहर में सबला बेसी युवा प्रभावित होलन। इंटर के परीक्षार्थी अत्री के चांद के कल सड़क दुर्घटना में दर्दनाक मौत हो गलक। अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप के दोसर का सेमीफाइनल में आज भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया से होयत। बिना दर्शक के खेलल जाए भारत और वेस्ट इंडीज के बीच सीरीज। पहल बेर बिहार के 6 गो क्रिकेट खिलाड़ी आईपीएल नीलामी में लेता हिस्सा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एक बार फिर से खराब हो रहा है। रुक रुक के आसमान में बदरी आ रहा है और मौसम विभाग ऐसा सूचना दिलक है कि 4 तारीख 5 तारीख के पानी भी बरस सका है। अभी ठंडा रहता है, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 15 बच्चर से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।